एक जनी अपना सास से जब 8वां महीना हो जाता आ कपार में दर्द देह में दर्द होता था अपना सास भी जाके कैसे कहता आ सास होकर जवाब कैसे देता रही बथेला कपार देहिया टूटला सासू जाता अरे जाता
कहल गिला कि ताहर रेखा छिनार घूमे शहर बाजार रखे सै सै गो यार तनी सुनला ताहर रेनू के लाड़ घूमे शहर बाजार रखे सै सै गो यार तनी सुनला सोनुआ भेड़ो तब नहीं हा तनी सुनला सोनुआ भेड़ो तब नहीं हा तनी सुनला वंदना स्वाति के ह इनके लोग के बहिन आ तहरा बहिनी के 16 भतार लिखल बा तनी तकला तनी तकला देवलिया पका लिखल बा तनी तकला ओ तनी तकला देवलिया पका लिखल बा तनी तकला वादा करके भूल जाते हो तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते रोज रोज तुम जो सनम ऐसे करोगे रोज रोज तुम जो सनम ऐसे करोगे हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे मुस्कुरा के दिल जलाती हो अरे अगल से चूमैया राखी बगल से चूमैया हो अगल से चूमैया राखी बगल से चूमैया हो काहे कहा जाता अगल से चुमैया राखी बगल से चुमैया हो आया फूके छुअल